आई भैया आप सभी सुन भैया श्रोतागढ़ के हमरा तरफ से नवरात्र के हार्दिक शुभकामना बा। और यह साल फिर से भजन लेके आयल बन, यह भजन के सुनी जान और हमरा पर असही अपन आशीर्वाद बनौले रही जान। जय माता दी। गैया के गोबरा से अंगना लिपवनी हो, अंगना में चौमुखी दिया ना जरवनी, अरे दिया ना जरवनी हो। हाथ जोड़ी तो के बोलाई ये जगत कारण माई, हाथ जोड़ी तो के बोलाई ये जगत कारण माई, हाथ जोड़ी तो के बोलाई ये जगत कारण माई। बबनू के पुतौ से मैया पतरा देखो मनी हो, पतरा में जतरा देखा के तोह के बोलो मनी हो, पतरा में जतरा देखा के तोह के बोलो मनी हो। बबनू के पुतौ से मैया पतरा देखो मनी हो, पतरा में जतरा देखा के तोह के बोलो मनी हो। बलमू से कह के मैया मटिया मंगवनी हो, मटिया मांगा के तोहर मूर्ति बनवनी, अरे मूर्ति बनवनी हो। मूर्ति में आके जसमाई जगतारण माई, मूर्ति में आके जसमाई जगतारण माई, मूर्ति में आके जसमाई जगतारण माई। अहिरू के पुतौ से मैया दूधवा मंगवनी हो, दूधवा मांगा के मैया खिरिया बनवनी हो, दूधवा मांगा के मैया खिरिया बनवनी हो। अहिरू के पुतौ से मैया दूधवा मंगवनी हो, दूधवा मांगा के मैया खिरिया बनवनी हो। खिरिये से तोहरा के भोगावा लगवनी हो, भोगवा लगा के मैया तो के मनवनी, अरे तो